سورہ مبارک احزاب جی آیت ہے۔ مالک کائنات ہن آیت میں جگہ گفتگو فرمائی ہے، انہوں نے اللہ رب العالمین کچھ ماڻهن جی خبر تو ॾियणु چاہے، بشریت کے ॿुधाइण تو چاہے تو کچھ ماڻهو ماں اللہ جے نظر میں کیتری عزت جے لائق آहिनि، ऐं उन्हनि जी जेका इज़त मुंहिंजे नज़र में आहे उन हैसियत ऐं इज़त जो मां अल्लाह वटि मइयार ऐं मैकेनिज़्म छा आहे, माना मां अल्लाह छो कंहिंजी इज़त कंदो आहियां। मिनल मुमिनीन मोमिनन मंझां रिजाल कुछ मर्द अहिड़ा आहिनि, सभु मोमिन न, कुछ मर्द मोमिनन मंझां अहिड़ा आहिनि, सदक़ु मा आहदुल्लाह अलैहि, उन्हनि जेके अल्लाह सां अहदो पैमान कया ऐं रब सां कमिटमेंट कई, सदक़ु उन अहदो पैमान ते सादिक़ सिद्दीक़ सच्चा अहिड़ा मज़बूत थी बीठा जो कॾहिं अहद तां थिड़िया ई कोन थी। उन्हनि जा वरी अलावा क़िस्म ॿुधाए, फमिनहुम मन क़ज़ा नहबहु, उन्हनि अहदो पैमान निभाईंदड़नि मंझां हिकिड़ो टोलो अहिड़ो आहे जेको इहो अहदो पैमान अल्लाह सां कयल निभाए उन ते सुरखुरू ज़िंदगी गुज़ारे ऐं उहो हिन दुनिया मां वियो मालिक सां लिक़ाउल्लाह जे मंज़र ते वञी पहुतो। वमिनहुम मन यंतज़िर, अची वञा दिक़त कयो जेकर इन क़ुरान जे इन उसलूब ते तो शुरुआत में जो मालिक कायनात सदक़ू जो लफ्ज़ इस्तेमाल किया, उन सदक़ू के लफ्ज़ में अल्लाह रब्बुल आलमीन इत्मीनान जी गाल तो करे, शक के ख़त्म तो करे चले ऐं सदक़ू के ज़रिए यकीनी ख़बर तो ॿुधाए तो उहे सादिक़ आहिनि, उहे सच्चा आहिनि, उहे अहदो पैमान तां थिड़ण वारा आहिनि ई कोन के। वरी उन्हनि जा ॿ क़िस्म तो ॿुधाए, हिकिड़ा अहदो पैमान पूरो करे हलिया विया, जेके पूरो करे ऐं मौत जी घड़ी गुज़ारे मालिक सां लिक़ाउल्लाह जे मंज़िल ते पहुता, उन्हनि जी त ॻाल्हि सम्झ में अचे थी त अल्लाह उन्हनि जे लाइ जुमलो चवे त भई ही मौत जे आख़िरी लहज़े ताईं अहदो पैमान ते क़ाइम हुया, हाणे ज़िंदगी गुज़ारे मुड़े हलिया आया। लेकिन मयंतज़िर जेके अञा इंतज़ार में हिन मालिक, उन्हनि जी मौत अलाए केॾी महिल ईंदी, अलाए 10 ॾींहंनि खां पोइ अचे, अलाए 20 ॾींहंनि खां पोइ अचे, अलाए 50 साल खां पोइ अचे, तो उन्हनि जी गारंटी कीअं थो ॾिए त उहे बि सादिक़ आहिनि अहद में। अजीब नज़र आहे इन आयत में क़ुरान जी उन टोले जे लाइ ख़ुसूसन जिन जे अल्लाह जे मयंतज़िर, जेके अहदो पैमान ते सादिक़ो सिद्दीक़ रही करे ऐं इन इंतज़ार जे घड़ियुनि खे था ॻणनि त असांजा ॾींहं कॾहिं पूरा थींदा जो असां बि इहो अहदो पैमान पंहिंजो कमाल ते पुॼाए लिक़ाउल्लाह जे मंज़र ते वेंदासीं। पर अल्लाह इन्हनि इंतज़ार वारनि खे बि शामिल हुननि सां थो करे जेके मुतमइन थी दुनिया मां हलिया विया आहिनि। बस सवाल है इन्हें आयत जे ज़ैल में, पहिरियों सवाल इहो आहे त इहो अहदो पैमान अल्लाह सां इंसाननि कयो कॾहिं। असां तव्हांखे यादि आहे त तव्हां मूंसां ॻाल्हायो, कमिटमेंट कई आहे, को ज़िंदगी में अहिड़ो ॾींहुं कोन यादि। इन करे पहिरियां त ज़रूरी आहे त इहो ज़मानो ॻोल्हिजे,
تو اللہ جے عہد و پیمان کی گال تو کرے، اللہ جے کمٹمنٹ کی گال تو کرے، اللہ جے قرارداد کی گال تو کرے تو تا موسا کمٹمنٹ کیا ان عہد و پیمان تے ما تا جے معیار کے پرکھیندم اے ما انعام ان کے ڈیندم جو عہد و پیمان تے پورو ہوندو، جو عہد و پیمان کا تھڑی ویندو ان سان ڳالهائڻ کی ضرورت کہڑی آ؟ پہلا تے خبر پے تا عہد و پیمان کयो کدے آ تاکہ خبر پے تا اساں ٹھڑیل کیوں خلاصہ کیا ہاں عالم اربع دلیل دی تو نا قرآن حکیم میں عہد و پیمان کی گال کرنی چاہتے بھی اللہ کرے تو اذ اخذ اللہ میثاق النبیین ऐं जॾहिं अल्लाह पंहिंजे अंबिया खां बि मीसाक वरितो उन्हनि खां बि अहद व पैमान वरितो यानी हिन दुनिया जे अंदरि फ़क़ति इंसान आम माण्हू अहद व पैमान करे न आयो आहे बल्कि अल्लाह तो चए नबियुनि खे बि बग़ैर अहद व पैमान जे न मोकिलियो अथनि। हाणे जेकॾहिं अंबिया बि अल्लाह सां अहद व पैमान करे आया आहिनि ॾिसो मूरी बाबा बशीर यहाँ ते उथण बंदि कर मां हिकिड़े रुख ते हलां थो पियो तव्हां इहो ॾिसो पोइ ॻाल्हि रहिजी न त चवंदो बोली ग़लति ॻाल्हि हिन में क़ुरान आयत में सूरह अहज़ाब वारीअ में इन में अलाह से गुरू मुक़रर न कयो मजमूई तौर ते इंसान जी ॻाल्हि थो करे मिनल मुमिनीन रिजाल मोमिननि में जा कुझु मर्द आहिनि केरु आहिनि इन जो क़ुरान पाण खोलींदो पर जिते अल्लाह अहद व पैमान जी मोमिननि जे लाइ ॻाल्हि थो करे उते साॻे अहद व पैमान जी नबियुनि लाइ बि ॻाल्हि थो करे त इज़ अख़ज़ अल्लाहु मीसाक़ नबिय्यीन मार्गो तोखां अहद व पैमान न वरितो आहे मां नबियुनि खां बि अहद व पैमान वरितो आहे उन्हनि सां बि का कमिटमेंट कई आहे उन्हनि सां बि कुझु तय कयो आहे मां उन्हनि खे हरू भरू नबूवत न ॾिनी आहे मालिक उन्हनि सां कॾहिं कई ताकि ख़बर पए त असां सां कॾहिं अहद व पैमान थियो हज़रत आदम खां ख़ातमुल मुरसलीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़िंदगी मुबारक ताईं सीरत ताहिरा खे पढ़ी ॾिसो त किथे न किथे इंसान खे ॻाल्हि सम्झ में वरी बि अची वेंदी त दुनिया जो माहौल थी सघे थो छो जो पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाइ मुसलमाननि जो ख़्यालु आहे त सरदार जन 40 सालनि में नबी बणिया जेकॾहिं 40 सालनि में नबी बणिया त 40 साल फुर्सत हुई न थी सघे थो इन्हनि 40 सालनि में अल्लाह पंहिंजे पैगम्बर सां किथे न किथे का कमिटमेंट कई हुजे पोइ 40 साल में नबूवत ॾेई छॾीसि छो जो अल्लाह चए थो इज़ अख़ज़ अल्लाहु मीसाक़ नबिय्यीन नबियुनि सां बि साफ़ कयो आहे जॾहिं नबियुनि सां बि साफ़ कयो आहे त हज़रत ईसा वरी जॾहिं आयत था पढ़ूं त ॻाल्हि खुली साम्हूं थी अचे हज़रत ईसा अञा ॼाओ मां जे हथनि ते आयो यहूदनि जे आलिमनि जे आलो जे जुमिलो ॻाल्हायईं इन्नी अब्दुल्लाह आतानियल किताब वजअलनी नबिया मां नबी बणिजी आयो आहियां ईसा तूं ॼमण सां नबी बणिजी आयो आहे त पोइ इहा अहद किथे करे आयो आहे पैमान जो ज़मान दुनिया ना है छो जो अल्लाह जे करे अहद व पैमान जो ज़मान दुनिया रखे हाँ तो कुरान में कंदे न चढ़े आ त इज़ अख़ज़ अल्लाहु मीसाक़ नबिय्यीन मां नबियुनि खां बि अहद व पैमान वठी पोइ मोकिलियो आहे ख़ूब जेको ॼमण सां चवे थो त वजअलनी नबिया मां आहियां ई नबी बणिजी आयो त उन अहद व पैमान किथे कया ज़ाहिरा माना इन ज़मान खां पहिरियां कई अगर इन ज़मान खां पहिरियां अहद व पैमान कयई त मञणो पवंदई त अहद व पैमान जी जाइ दुनिया न आहे हिन जहान खां अॻु को जहान क़बूल करणो पवंदई पोइ तुंहिंजे दिमाग़ में समाइजे या न समाइजे अल्लाह तुंहिंजे कोई जहान आहे जिते तोखे शऊर बि हो तोखे इदराक बि हो तोखे फ़हम बि हो जे शऊर न हुजे त पोइ कमिटमेंट कीअं करे आयो आहे आलम हिकिड़ो मञणो पवंदई कोई जहान आहे उन जहान जे लाइ घणो नथो तव्हांखे दर्शाइणु चाहियां उन जहान लाइ हिकिड़ो जुमिलो चई करे गुज़री थो वञा तव्हां साईं सलामुल्लाह अलैहि जी ज़ियारत पढ़ियो सैयदा जे ज़ियारत में हिकिड़ो जुमिलो आयो आकाज़ जी जे ज़ियारत में सलाम पढ़ंदे पढ़ंदे हिकिड़ो जुमिलो थो अचे लक़द इम्तहनकल्लाहु क़ब्ल अन यख़्लुक़क मुंहिंजे आकाज़ दी मुंहिंजो तुंहिंजे बारे में अक़ीदो इहो आहे त अल्लाह तुंहिंजे ख़िलक़त खां पहिरियां तोखां इम्तिहान
ترقی ہے. لقد امتحنك الله قبل ان يخلقك. ان دنیا جی خلقت کا پہلیاں تو امتحان ڈئی تو ہتائیاں تمہارا مجبوری ہے تسلیم کرنا پوندو تو جہان کو ادمی ہوئیو. بس گھٹ میں گھٹے موٹے لکھے قرآن ٹن جہان جی تا گھٹ میں گھٹ گال کرے تو گھنن جہان نے نہنو مجید ہے تا ٹے جہان تا گھٹ میں گھٹ آئیں. ہکو عہد کرن وارو جہان، ہکو عہد نبھائن وارو جہان، ऐं ہکو ان نبھائن تے سزا ऐं جزا وارو جہان. انہیں کرے دنیا کے دارالبلا چل رہے ہو. دارالبلا منا امتحان جی جائے. وسائل اب مویا کھل گئی حساب پوور تو بھی گئی ہتے تو کہ موکلو ہی نہیں کرے تھنے کہانے نہ وچ میں ڈسوں تو جیکے اوکے وائدہ نہیں آئے انہیں کے مرس دی بھی تو لے کارے یا پھری تو بنے وہ جیڑو تم بیہتے اسا اوڑو تو کہ وری مرنا کا وہ نتیجو لیتا سے بیٹھل ہوں دے تا قبر بھی بھلی کجا سے جے آیت کان تھڑیل ہوں دے تا حشر بھی خراب تھی گئی قبر بھی خراب تھی. قرآن نے تھیوری دو قرآن نے نظریہ دو. میری صاحب ایسا کہتے یادی کو نہیں چھاٹ جو وائدو چھاٹ جوں گا لیوں وہ تام آسان ہے. اگر روایت کو جو گہرائی میں ہلو رات جو دیر ٹائمہ تاں جے ذوق سماعتن کے تھوڑو معطر کرنے جے لائے مزاج تاں جے تھوڑو جوڑن جے لائے ہیڈی روایت پڑھی تولا معصومی علیہ السلام جے سیرت میں روایت ہڑی جام بھی ملن. مولا کا کڑے مانو وجہ سوال کہ مولا یہ وہ ہندانو ہندانو انہوں نے کے مٹھا دا تھنا ان کے پھکا پیسہ بھرے وٹھی دا جاؤں کوئی آجتا آئیو تیرو کرے جو باجے لائف میں اکثر مانو کہ ہندانو بٹھنا ہے نہیں کوئی ہوتے چپی آنا ہی دائیں ہندانو ہی چاہے لائے چاہے کیڑی قبر ہلائے اندر پکل ہو جے ہلائے گاڑھو ہو جے ہلائے نہ ہو جے ہلائے مٹھو ہو جے ہلائے نہ ہو جے انہیں کرے پکا کرے گھڑی ہو جاؤں لکھ کیا نا مولا کا اگڑے ساجہ سوال کہ مولا اے ہندانا مٹھی ہوں گھر دا چاہوں جے دا اتنا پیسہ رہے گھر کھولے ہوں دے پھکو تو نکرے کھائنے میں دلی کر دی جائے وہ مولا یہ ہندانا بلا سب مٹھا چھوڑ دیا. امام فرمائے جنہی عہد جے زمان میں اللہ عہد پیمان جو گالی ہوں کرے تو اللہ اور وہ نبی نو انسان کا عہد ہو رہی بتا اللہ اپنے خلقت میں ہر مخلوق کا عہد ہوتا مولا یہ چھاجا عہد بتائیں چھے ہندانن کا بھی اللہ عہد ہوتا اساں چودن جی ولایتن کیارو پیش کئی ہے وہ جن قبول قلب سا کہو وہ مٹھا دی ویا جن کے اوٹے اساں نوڑے حسن جو وجود ہی پھکو دی ویا. حلال گوشت جانورن کے لئے بے سامٹ ایڈی یہی روایت ہے. مولا ہکڑا جانور حلال کیا بے حرام مولا رب چھلے تو مومن سب کھائیں مولا نے بھی یہ گال کہا جن جانورن ہوتے اساں جے عشق میں قبول کہے ہو مالک ان کے پاک بنائے مومنن لائے حلال کرے چھڑیو تو مومن روح بنی مومن سا ملے جن کے علی نہ بنے ہوں اللہ ان کے نجس کرے مومن تے حرام کرے چھڑیو. ایک بار بھی ہو جو والدین انہیں کے موکلے ہو پڑھنے بھی ہو جو یورپ پائر ملک چائنا ملک میں بھی ہو اعلیٰ تعلیم میں دیا
इन आला तालीम ते वञण खां पहिरियों हिन पुट जे पीउ सां हाल अहवाल कयो बाबा हाणे पाकिस्तान वारा जेके सभु मुंहिंजा इदारा आहिनि इहे सभु तालीमूं मां पूरियूं करे छॾियूं हाणे हिते मूंखे पढ़ाइण लाइ कोई उस्ताद कोन्हे ॿाहिरि मोकिलियो अब मां मज़दूर माण्हू आहियां पुट पर जेकॾहिं पुट तूं वाक़ई रिज़ल्ट ॾियण जे मूड में आऊं चवे थो त मां वॾो जेको आहे सो माना पढ़ो लिखो थी करे मोटी अचां त पोइ बाबा ठीकु आहे बिस्मिल्लाह रहमान रहीम मुंहिंजे लाइ हुकुम बाबा इहो वसाइल खपंदा जेसि ताईं स्कॉलरशिप वग़ैरह उते लॻे तेसि ताईं ज़ाहिर आहे टिकट खपंदी जहाज़ जी पैसा खपंदा यूरोप त वञा हुतां जो माहौल अहिड़ो आहे बाबा पेंटूं बि अहिड़ियूं खपनि शर्टूं बि अहिड़ियूं खपनि बूट बि अहिड़ा खपनि बाबा इहो ज़रूरु ख़र्चु थींदो पुट ठीकु आहे पोइ मां तुंहिंजा सभु वसाइल मुहैया थो कयां तोखे खोट काई बि नथो ॾियां वसाइल सभु तोखे हवाले थो कयां पर बाबा ख़बर थी न मज़दूर माण्हू आहियां पोयों तुंहिंजी अंबड़ खे बि पालणो आहे नंढड़ा ॿारड़ा बि पालणा आहिनि इहो जेको कुझु पूंजी गॾु कई हुयमि इहा तुंहिंजे वसाइलनि ते मां ख़र्चु करण लाइ तयारु आहियां तुंहिंजा सभु वसाइल तकमील तोखे का खोट न मिलंदी पर पुट हिकिड़ो वाइदो कर त जॾहिं उते वञी त पढ़ी मोटिजां पोइ हिते माण्हू ॿिनि क़िस्मनि जा इन पुटड़े के बाबे सभु वसाइल मुहैया करे ॾेई इज़त वक़ार सां वियो वञी जहाज़ में चाढ़े आयो पुट रवानो थी वियो यूरोप जो पहुतो उतां जी सोफ़त उतां जूं रंगीनियूं उतां जूं लालटीनियूं उतां जूं रातियूं उतां जो माहौल हिन छोकिरे खां ॻाल्हि विसरी वई त पोइ मां हिते पढ़ण आयो आहियां दुनिया जे रंगीननि में गुम थी 4 साल 4.5 साल 5 साल पूरा थी विया अगले मुल्क वारनि बि चयोसीं बाबा असां तोखे तालीमी वीज़ा ॾिनीसीं को तोखे हिते परमानेंट वीज़ा कोन ॾिनीसीं तव्हांजो तालीम जो पीरियड पूरो थी वियो आहे घर रवाना थियो हाणे जॾहिं अधे जाओ त टपड़ मुल्क वारनि ॿधाए छॾिया हाणे पियो सोचे यार बाबू एयरपोर्ट ते वठण ईंदो जवाबु छा ॾींदो न मिलियो वीज़ा बाबे पुछो छा बाबा ॾे ख़बर कहिड़ी डिग्री खणी आए कहिड़ी सनत खणी आए बाबा का PhD करे आए बाबा का पोजीशन खणी आए बाबा ॻाल्हि ॿुधाए हा बाबा मां उते वियुमि उतां जे रंगीननि में मूंखां इहा ॻाल्हि ई विसरी वई त मां कंहिं सां को कमिटमेंट करे पोइ हेॾे आयो आहियां असां ईअं आहियूं बेशक कमिटमेंट करे आया हुआसीं जॾहिं मोकिलियई त ॾिसां वञ दुनिया जे रंगीनियुनि में वसाइल सभु अलाह चयो मुंहिंजी ज़िमेदारी आहे तुंहिंजे खाइण जा बंदोबस्त तुंहिंजे पीअण जा बंदोबस्त तुंहिंजे सुम्हण जा बंदोबस्त तुंहिंजे गैस जा बंदोबस्त तुंहिंजे जेका ऑक्सीजन जा बंदोबस्त तुंहिंजे फसा जा बंदोबस्त तुंहिंजे रोशनी जा बंदोबस्त ये सिज चंद्र तारा पानी समुद्र हजर छजर ये सभु मुंहिंजी ज़िमेदारी आहे मां पाण थो पैदा कयां तूं मुड़ुसु माण्हू आहे तोखे मोकिलियां तो दुनिया में वञो हाणे आदो पैमाने ते पूरो रही ॾेखारिजां जॾहिं हिकु अखि पटीसीं त असां घणो सभिनी खां विसरी वियो त असां कंहिंसां का कमिटमेंट करे पोइ हिते कंहिंजा वसाइल खणी आया हुआसीं फिलहाल इन्हनि माण्हुनि सां ॻाल्हि ई कोन्हे तव्हां मूंसां जेके अघु विसारे वेठा आहिनि फिलहाल इन्हनि सां ॻाल्हि मुंहिंजो सुवाल ही आहे गौर कयो मुंहिंजा बुज़ुर्ग वेठा समझदार दोस्त वेठा जेकॾहिं अहदो पैमाना ऐं अल्लाह सां कमिटमेंट जो ज़माना विलादत ऐं दुनिया में अचण खां अॻु वारो जहान त पोइ इन कमिटमेंट जो आगाज़ किथां शुरू थियणु घुरिजे उन अहदो पैमाने मुताबिक़ हलण कहिड़े ॾींहं खां शुरू थियणु घुरिजे चए तो सही ॼमण वारे ॾींहं खां ऐं हक़ीक़त बि आई छो जो जॾहिं कमिटमेंट हुन जान में थी आहे हो वसाइल ॾेई करे चए थो मां तोखे दुनिया में थो मोकिलियां त जंहिं ॾींहुं इंसानु हिते अखि थो खोले उन ॾींहं खां वठी अहदो पैमान जो हिसाब शुरू थो थिए हे त अलाह तव्हां सां ऐं असां सां कई आहे महिरबानी जो मालिक बालिग़ थियण ताईं 15 साल तुंहिंजे मुंहिंजे हिसाब खे साइज़ ते रखियो आहे चए थो त मां 15 सालनि ताईं तोखे छूट ॾेई छॾी आहे ॿार हूंदे नंढड़ो हूंदे अकुल कमु न कंदे इन करे तूं कमिटमेंट त थियण ते तुंहिंजो को बि हिसाब किताब न थींदो पर 15 सालनि खां पोइ लिखंदो मां किरामल कातिबीन विहारे चवंदो मां हाणे ॾिसां अहदो पैमान ते हले थो या नथो हले तुंहिंजे मुंहिंजे हक़ में 15 साल रिआयत थियल पर के अहिड़ियूं हस्तियूं आहिनि जिन जंहिं ॾींहं खां अखि खोली उहे पंहिंजे अहद मां फिरिया ई कोन ॾिने
अचो त ॿिए सुवाल ते हलो। मुंहिंजो पहिरियों सुवाल छा हो त अहद पैमान जो ज़मानु छा हो? अलाह सां इहो वादा वई त छा किथे चई आलम अरवाह में ये हिन चवण खां पहिरियां थिया अलस्तु बिरब्बिकुम। जॾहिं वक़्तु आदम जे टुटल नस्ल खे आदम जे सुल्ब मां कढी मां उन्हनि जो वजूद पंहिंजे साम्हूं रखी ऐं उन्हनि खां सुवाल कयो अलस्तु बिरब्बिकुम, तव्हांजो रब मां न आहियां? क़ालू भला, उते तव्हां सभिनी चयो हो तूं ई आहीं। अहद थियो उते थियो छा? अहद कमिटमेंट जी लिखत कहिड़ी थी? वो मदन छा तय थियो अलाह असांजे विच में? मुआहिदो कहिड़ी पॉइंट ते थियो? उन मुआहिदे जी बि हिकु ई शिकायत जुमिलो हिकिड़ो आहे जी मालिक वो आलू कहिड़ो आहे तोसां जेको करे आया आहियूं? तुरंत जे अलाह अहद यादि थो ॾियारे जेको अलम अहद इलैकुम या बनी आदम अन ला तअबुदु शैतान। ऐ बनी आदम तो सां इहो अहद पैमान मुंहिंजो न आहे थियल त तूं शैतान जो माण्हू थी न रहंदे। पोइ मां कंहिंजा थी रहूं? चए वञे बुधूनी हादा सिरातो मुस्तक़ीम। मूंसां हिते तय कर त फ़क़ति मुंहिंजो माण्हू थी रहंदे, छो जो वसाइल तोखे सभु मां थो ॾियां। पर जुमिलो ई हिकिड़ो आहे बस। तय इहो थियल आहे त अल्लाह जो थी रहणो आहे। ॿिए कंहिंजो न आहे हक़ अथसि। इहो ज़बरदस्ती असां ते नथो करे त मुंहिंजो थी रहो, जबर न आहे, हक़ अथसि। हक़ इन करे अथसि जो ख़ालिक़ आहे, मालिक आहे, राज़िक़ आहे, रब आहे। पोइ जॾहिं वसाइल टोटल हो थो ॾिए त हुनखे हक़ आहे त हो चवे त कमु बि रुॻो मुंहिंजो कंदे, ॿिए जो न कंदे। असांजी पंहिंजी फितरत ई आहे। तव्हां पाण वटि मज़दूर वठी जो कमिटमेंट करे 12 कलाकनि 8 कलाकनि 10 कलाकनि जे लाइ ऐं उनखे 500 रुपया या 700 रुपया मज़दूरी शाम जो तव्हां ॾियो। तव्हां खां मज़दूरी वठे, वसाइल तव्हां खां वठे ऐं कमु वरी डॉक्टर अफ़सर वटि वञी करे बर्दाश्त कंदो। ॿिए ॾींहं ते बि चवंदो हथो करे पैसा ॾिजो। छाते न कावड़ जोस, न गुस्ताखी कहीं, न गार ॾिनई, न बदअख़लाक़ी कहीं, न बेअदबी कहीं। छो ॿिए ॾींहं ते गुस्से में चयोसि तोसां तालुक़ ई न आहे। चई कमिटेड माण्हू ई न आहे, पैसा मूंखां थो वठे, कमु वरी सॼो ॾींहुं ॿियनि जो थो कंदो आहे। साॻियो कमु थो अलाह जो, मुंहिंजो तो ते हक़ आहे। जेकॾहिं खाए मुंहिंजो तो, पीए मुंहिंजो तो, सुम्हे मुंहिंजे धरतीअ ते तो, कमु मुंहिंजे फज़ाउनि ते थो कंदो वञे, वसाइल सभु मां ॾियां थी मां, त अलाह तुंहिंजे मुंहिंजे ख़ैरत खां बर्दाश्त नथो थिए त ज़रूरतूं मां पूरियूं कयां, छो कंदो वरी ॿियनि खे वठे। इहो क़ाबिल क़बूल न आहे। या अय्युहल्लज़ीना आमनू ला तक़नतू मिन रहमतिल्लाह इन्नल्लाह यग़फ़िरु ज़ुनूब जमीअ। ऐं इंसान मुंहिंजे रहमत खां नाउमीद न थी। मां सभु गुनाह माफ़ करण जी ताक़त रखां थो। मां वॾो गफ़ूर, मां वॾो बाछारो, मां वॾो रहीम। मालिक इहे सभु तो में क्वालिटियूं जेको चए थो मां सभु गुनाह माफ़ करण जी सघ रखां थो। क़ुर में हिकिड़ी जाइ जिते तो चए ख़बरदार शिर्क माफ़ न कंदो मैं। मालिक छो इहो बि त गुनाह आहे, इहो माफ़ कर। चए इहो मुंहिंजे ग़ैरत जो मामिलो आहे। मां सभु वसाइल ॾियां ऐं झुकंदो तलनि जे दर ते वधे, इहो कॾहिं बि बर्दाश्त न कंदुमि। माण्हू मुंहिंजो हुजे, पोइ जे कमी कोताही थी वई त मां पाण ई छॾे ॾींदो। बसि हिकिड़ो अहद साम्हूं आयो ऐं हिकिड़ो अहद जो ज़मानु साम्हूं आयो। अहद इहो आहे त अलाह जो माण्हू थी रहणो आहे। ख़तम लीक माण्हू ई अलाह जो थी रहणो आहे। अमीरुल मोमिनीन भी तो फरमाए ला तकुन अब्द गैर वक़द जअलकल्लाहु हुर्रा।
कॾहिं बि कंहिं ॿिए जो माण्हू न थी जा अलाह तोखे आज़ादु ख़ल्क़ कयो आहे फ़क़ति तो हुन जो माण्हू आहे इंसान जी इज़त इन में आहे इंसान जे सॼी मक़ाम जी बुलंदी इन में आहे त जेको वसाइल मुहैया थो कराई उन जो थी रह अल्लाह जो थी रह अल्लाह ताबुद शैतान जो माण्हू न थी मां थोड़ी वज़ाहत कंदो हलां हिकिड़े मिंट जे अंदरि ॾिसो साईं इन आयत जो जॾहिं लफ़्ज़ था अचनि साम्हूं त इन जो जेको ज़ाहिरी तर्जुमो कयो थो वञे उहो इहो त अल्लाह ताबुद शैतान जी इबादत न कजां वअनिअबुदूनी मुंहिंजी इबादत कजां ठीकु आहे ज़ाहिरी तर्जुमो इहो थो थिए पर हिन जे गहराईअ में अगरि हलो त असांजे मुआशिरे में इबादत छा जो नालो आहे निमाज़ पढ़ो रोज़ो रखो पोइ दीन रुगो इन शइ जो नालो आहे छा त निमाज़ पढ़ो ऐं रोज़ो रखो बस जेको निमाज़ पढ़े माना गॾु थी वियो हाणे जेको रोज़े जो पाबंद थी वञे सॼो ॾींहुं हाजी ज़काती ख़ुम्स जिहादी अम्र बिल मारूफ असल फुरूअ दीन जे 10 फुरूअनि मां हिन खां हिकु ई न घुसे उसूल दीन जे 5 उसूलनि मां हिन खां हिकु ई अक़ीदत में ख़राब न थिए पोइ कामिल थी वियो दीन रुगो इबादतुनि जो नालो जे न जॾहिं मुंहिंजो थींदे त पोइ तुंहिंजी ज़िंदगीअ जो ज़रो ज़रो मुंहिंजे चवण ते हलंदो रुगो झुकण ते क़बूल न कंदो मैं तुंहिंजा मामलात बि मुंहिंजे चवण ते हलंदा जे रेड़ी तो हलाए त जीअं मां चवां टमाटा खपाए उहे खपाइणा पवंदा बाग बि मुंहिंजे चवण ते खाइणो पवंदई वधीक खपाइणो बि मुंहिंजे चवण ते पवंदई जेकॾहिं मां तो चवां त पननि में बाग जो सौदो करणु हराम आहे तूं पढ़ तय चंदा सौदा पननि में कंदो वधि त अलाह तुंहिंजे तूं मुंहिंजो माण्हू ई कोन्हे को तुंहिंजी हिफ़ाज़त कम कहिड़े जी आहे कंहिं वापारी वाला को इलाही तकलीफ़ ॾिनी थी आहे सलवात पढ़ो बुलंद आवाज़ में अर्ध भाई माजरत बाबा अल्लाह से तो फरमाए इन्हें करे अगर इनकी इबादत मां न कयूं त दीन जा मुआमिलात अखलाकियात ये रंगा जेका असां वटि इबादत जो मफ़हूम आहे उन करे कोई एतिराज़ पियो पेश कयूं फैला इबादत जो असल मफ़हूम ई उबूदियत है बंदगी कहीं जो थी रहण एक मिसाल ॿुधायां अगर जे मेंबर सां एतिरी सुठी नथी लगे पर इहो के सादा दोस्त नौजवान भी अचनि था जिन जे लाइ मजबूरी थी वञे ॾियणु हिकिड़ो बादशाह हो उन खे वाङणनि जी भाॼी वणंदी उन वटि हिकिड़ो नौकर हो माण्हू रखियल बादशाह जो माण्हू हिकिड़े ॾींहुं वाङणनि जी भाॼी तयारु थी आई जेको भलो हो वाङणनि जी भाॼी सुठी तयारु कयल हुई बादशाह सलामत को उन भाॼीअ जी तारीफ़ में हिकिड़ो जुमिलो चयो वाह वाह कमाल जी भाॼी ठही आहे त उहो जेको नौकर हो बादशाह वारो बादशाह जो माण्हू बीठो हो उन ते अची शुरू कयो वाङण जो कसीदो छा त वाङण आहे छा त कमाल जी सब्ज़ी आहे सरताज आहे सब्ज़ियुनि में केॾो त ताज हूंदो अथसि फुट जो त क़द हुयसि हुन भाॼीअ जे लाइ जो भाॼी भली आहे हिन वाङण जा 10 कसीदा ॿुधाए ॿ टे ॾींहं गुज़रिया बादशाह जो वञी मूड थिए वाङणनि जे भाॼीअ ते अने ॾींहुं को घोरची सुठो न हो या गरम भाॼी सही न पकी बादशाह जे मिज़ाज में न आई भाॼी हुन भाॼी खाधी चई हीअ त भाॼी आहे त हे यार वरी शुरू थी वियो चई वाङण ॿिन सां सब्ज़ी जो पुट ई न आहे वाङण बि को माण्हू खाईंदा आहिनि
वांगण भी को फलानी शइ आहे बादशाह का मानी वही ॾिसणी बादशाह हिनखे जो रहे ख़बर हिकिड़ो ॾींहुं मारो हिकिड़ो जुमिलो चयो त तो वांगण जे क़सीदे जा 10 मिसरा पढ़िया हे अॼु मां भाॼीअ जी हिकिड़ी गिला कई त तो भाॼीअ जे गिला में 10 बंद पढ़िया ये छा चकर आहे हुन चयो साईं जी जान जी अमा न हुजे त अर्ज़ु कयां चई हा चई साईं पंहिंजो वांगण सां छा वञे चई असांजो वांगण सां साईं कहिड़ो तालुक आहे चई पोइ बाक़ी हे छा पियो करे चई साईं असां त तव्हांजा माण्हू आहियूं न तव्हां तारीफ़ कई त असां तारीफ़ करणु शुरू करे ॾिनीसीं तव्हां गिला कई त असां गिला करणु शुरू करे ॾिनीसीं बाक़ी असां वटि वांगण जी इज़त कोन रही कंहिंजे माण्हू हुजण जो मतिलबु इहो आहे त अगरि अलाह चवई त हे लाइक़ इज़त आहे त मञणो पवंदई अगरि अलाह चवे हे लानती आहे त करणी पवंदई मुंहिंजो माण्हू थी रहिजां बस कॾहिं हेॾे न खेॾिजां जी मालिक कॾहिं खां वठी जॾहिं अहदो पैमान जो हुत करे आयो आहियां त हिन दुनिया में अखि खोलींदे उन ॾींहं खां वठी मुंहिंजा वसाइल इस्तेमालु थो करे जॾहिं वसाइल मुंहिंजा इस्तेमालु थो करे त उन ॾींहं खां वठी मुंहिंजो थी रहिजां हाणे असांखे ॾेखारियो काइनात में कोई अहिड़ो जेको जंहिं ॾींहं खां दुनिया में जंहिं अखि खोली हुजे उहो अल्लाह खां सवा कंहिं ॿिए जो न थियो हुजे माण्हू थधे सी में जुमिला चई थो वञा हे जेके 40 साल मुशरिक हुया हे जेके 30 साल अलाह खे मञींदा ई न अलाह तो मना तो उज़ल खे बगल उज़ा हुबल खे बगल में खयूं वधंदा हुआ घटि में घटि इहो त मञणो पवंदई त इहे 40 साल त अलाह जा माण्हू न हुआ अकुल तो वेठो चवे न एतिरो त मञणो पवंदई त इहे 40 साल अलाह जा माण्हू न हला 40 सालनि खां पोइ छा थियो इहो वरी मां तव्हांखे अर्ज़ु करे थो वञा लेकिन मूंखे कुझु अहिड़ियूं हस्तियूं नज़र अचनि थियूं जिन जंहिं ॾींहं खां अखि खोली उन्हनि अलाह खां सवा कंहिं ॿिए खे सजदो कयो ई कोन हुयो हिकिड़ो वाक़ियो तव्हांजो ॿुधल आहे पर तव्हांजे वजूद जे तरावतुनि जे लाइ बयानु कयो थो वञा जॾहिं अली अमीर जी अमा अली अमीर खे खणी काबे मां ॿाहिरि निकितूं मुर्सल आज़म इस्तक़बाल ते बीठा त नबी मुकरम पुछियो अमा इहो काबे जे अंदरि 3-4 ॾींहं रहियो भला अंदर जा वाक़िया ॿुधायो छा थियो ॿिया त सभु वाक़िया छॾे ॾिनमि जेको मुंहिंजो मौज़ूअ सां वाक़ियो मरबूत आहे साईं फातिमा बिन असद फरमायो ऐं हबीब इलाही जीअं अली मुंहिंजे हज में आयो त मां अरब जे सुन्नत मुताबिक़ ॿार खे ॿधण में ॿधो अली ॿाहूं करे ॿधण तोड़े छॾियो ॿियो ॿध में अली कपिड़ो तोड़े छॾियो ॿियो ॿध में अली कपिड़ो तोड़े छॾियो जॾहिं चोथों चकर ॿधोमांसि त मूं सां ॻाल्हाए मूंखे जुमिलो चई या उम्मा खलीनी उरीदु अन अअबुद रब्बी अमा अंत क़ौल मां अल्लाह जी इबादत करणु चाहियां गुफ्तगू के समेटी थो वञा सफ़ा उहे मक़सद वारियूं ॻाल्हियूं तव्हांखे उहो ॿुधंदो हले वरी अहिड़ी सूरत हाल हुई त पहिरियां थोरो इशारो करे हा त मां वरी पोइ मौज़ू रखां उन उनवान सां हाणे त मां 4 मजलिसूं कटे सम्झो 5 थो पढ़ां जेको मवाद अॼु मां तव्हां वटि शुरू कयो आहे इहो मां अशरे जी ॿी जाइ ते अॼु इहो मवाद मां 6 जे राति पढ़ियो आहे इहो 5 रातियूं कटे छॾियमि सम्झो तव्हां जे करे 4 रातियूं रातिनि जो तव्हां हिते हथी आहियो ॾींहं जो 5 माण्हू अॻिते पहुचे इन करे कोशिशि कई अथमि त 4 रातियूं जेके तव्हांजी ख़िदमत में आहियूं इहो हिकिड़ो ई मौज़ू हले कटे में मां हिकिड़ो जुमिलो चई करे गुज़री थो वञा या त तारीख़ जो कोई मुस्लमान अली अमीर के विलादत का वठी महदी बरहक़ इमाम जे वजूद ताईं असां जे ॿारनि जे ज़िंदगीअ जो को हिकु लम्हो ॾेखारे जंहिंमें हे मुशरिक थिया हुजनि मां
باقی ہنن کا سوا ٹوٹل کائنات 40 سال اللہ جو مانو ہی نہیں پوتھی اللہ جو مانو وہ جو یہ مڑا اللہ جو ایسے کہ 40 سال دے اللہ کی خبر ہی نہیں انہوں نے ملی کے برابر بندے کا لعنت نے بہت ہے جو چاہتے چہنی خان دنیا میں آیا انہوں نے اللہ سے کھانگٹی عہد و وصال ہی عہد و پیمانت قائم آیا انہوں نے عہد و پیمانت رہا وہ صحیح جتنے عہد و پیمان عالم ارواح میں کرے آیا آسم المدد وہ ہے ایک نبی چھوٹے آتا چاہیے نبی میں اولیاء انبیاء احمد جو اچھنا ہوئے یہ مقصد ہے یہ سب نلائے پہ آجانے تعالیٰ کے خبر ہے تو کن دنیا دے رنگی میں کم ہوئی بسری دے دو تاکہ وائدہ بھی فطرت جاتے اللہ دائی مانن کے موقعی آنے کرے پیو تو یہ بساری دڑ نہا آئینہ کی ڈیوٹی لگائی ہے تو نتاہاں کا کلیمہ بسرا آئینہ نے بسری اللہ کے ہر یاد دیار جو تکیں ساں وائدو کرے آئیو ٹھیک سائیں اچھو سائیں تھوڑی منزل آتے ہیں مولا تو جو دی رہا ہے چاہوں نہیں کیا بس بیٹا جو حصوئی نے جنت لوگوں تو مجھے لے تو چاہتا تم دے جو تھی تیری یعنی سب کوئی مات ہو تو فقط مجھے بس قربان آنیا مکتب شیعت جی رہبر ہے مجھے بات کرنا شاید سبھی چکر پڑے گا مجھے موضوع میں آئے والے سے لطف ہوا معلوم لطف ہوا تھا بانا بیٹھا سائنس زینب صرف اللہ ہے آئیوں میں نگلی اکمل امیر المومنین کے سامنے بیٹھی ہوئی مولا دھی کا سوال کر اما اللہ سے پیار گھنوں تھی یا باب علی ازاد پھیٹر سو اما اللہ جو مان ہوا سنگے نہیں کما یا باب علی بی بی رسی کرے جو جملہ نے معرفت بھرو لا تجتمع قلبان فی جوف واحد بابا ہکا سینے میں بدلیوں خلق لنا ہے ہکا سینے میں ہکا دل ہے ہمانی دار کا مطلب چاہے چھے بابا دل بھی ہکا ہے وہ دل وری اللہ آسان بھری پیا کا کنڈ خالی یہی گولے چاہے امیر المومنین فرمایا اما کو موسیٰ پیار نہ تھا یہ ہکا دل تھے وہ بھی اللہ آج پیار نہ بھری پیا تو اللہ آج مانو چچی بابا اللہ جو ایمان ہویا کو نیسائن دل بھرے اللہ کو رکھ دیا مان جڑو علی بابو موسیٰ پیار چھے تاک پیار آئے چھے پوری بگلو کیا گئی چھے بگلو کاتے گیا چھے اما کو ماں والا چھے بابا تو سائن کرے تھی پیار گیا جو تم چھے پیار میں خود خدا جو پیار تھی نسا مقصد بیان نہ سانجا جملہ نائن پر مقصد ہے تو نکرے بی بی کی چھے بابا جو تو مجھے اللہ کا اللہ کو جہانی تمام زینب توکھے بھی کو نہ قبول کیا اجلو پت دماغ مولو اسان کے تو ہی تو سے کھارنا جے جن کے رہبر ایڑا ملیل ہے انجا چونتا سا علی بھی قلب میں نہ کرے وسائے ہوا جو علی ہن جو مار ہوا یا محور پروردگارا ہنے ہن دنیا میں اسانا مصری دو آج مولی مدد جو در میں لے لاؤ تو کرڑیوں کہیں ہوئی تعالیٰ سبا تو پیمان کری آیا ہے والا مہربان میں یاد گئے ہو ہنے نمون سبنی کی یاد چیئے ہوتا سالا جماؤں تھی رانا ہے پروردگارہ تو جو مانو تھی رانا مانا چاہ جتنی مون جو تو مجھ مرضی لیکن تاریخ کی ظریف مثال ہوتا آنگے جہاں سانی فضا سلام اللہ علیہ سانی فضا چلے مدینے میں آنوں
تو مجھے مرشد زادی آقا زادی سائن فضا سلام اللہ علیہ مرسل آدم جی کمیز ہوئی سردار جی کمیز کمیز نہ انہیں ٹائم تے کمیز ہے عبد جو کو تصور ہو عبد کا جو تھیون مانا نجی مل کے تھیون نجی پراپرٹی تھیون کمیز تھیون مانا نجی مانو تھیون اور انجی مردی ہوں دی عبد جو کرے کہ بخشے چھڑن بخشش میں دے چھڑن تو عبد کے یہ حق نہ ہوں گا ہوتا اعتراض کرے چھو جو یہ عبد کے بھی خبر ہوں دی تو ماں آئی ہوں جی شے جنہیں انہیں جی شے آیا تو نہیں مردی انہیں ای بنیادت ہے سین فرزا ہوئی مرسل آزم جی شے وہ نبی پاک جن اگڑے کی بیبیا کے چاہے فرزا مجھے دل کی چاہے ماں تو کے پہنجے نیانیاں زہرہ جے حوالے تو گیا یعنی مصطفیٰ سائن فرزا کے چاہے اجو کھا وٹھی ماں تو چوائیں تو تم زہرہ جی تو بیبی اگیا سوال نہ کہو یا رسول اللہ مکہ چھو تو پہنجے دربار ماں کٹھی کرے فاطمہ نے موکلے یا بیبی کے خبر ہے یعنی محمد جی آیا تو ہن جی شے ہن جی مرضی چالے ونے سونے موکلے چالے کہ جو مانو تھڑ مانا ہی ہے مانا ہی یہ تاریخ جو علم جو قرآن جو واقع ہو اللہ سائیں انہیں وقت جو مخلوق سبنی کے کٹھو کرے اے رب ملائکہ نوانن کے چاہو عرشن سبنی کے جو کہ استثناء ہویا وہ استثناء ہویا باقی جن کا جھکڑا نہ ہوئے سو ان سبنی کے کٹھو کرے اللہ سائیں چاہو فسجدو لآدم انہوں سمجھا سب آدم کے سجدوں کرے ہے نا قرآن کے فسجد الملائکہ تو کلہم اجمعون جن کے اللہ جا ہویا وہ سمجھا سب آدم کی چھکی ہے شیطان نے چاہو ماں چھو چھکان خلقتو من تین و خلقتنی من نار مگر پائے ماں پیدا کر دی انہیں مٹی میں پیدا کر دی ماں چھو چھکان مال کی تین جس فخر و جن کر جیت نکر تو تڑیا لوں اے مالک یہ تا لکھن تا روایتوں میں تاریخوں میں تا 6000 سال تجھے عبادت پہ کرے تو تجھے عبادت بھی کرے پہ جو تڑے تو کڑے چی مکھے ایڑا عابد نہ تھا کھپن جے کہ مونجے آلو پانچی مرضی ہلائن جنہی مونجو آ تو مونجی مرضی آنی جاتے جھوکایا سوتے جھوکی پاوے پانچے درتے جھوکن دڑکے چاہی نکری ون مالکہ چھوٹ کھلو کا دیش تو جو انکار کی چاہ جب انکار کے سنت ہی نہیں چاہ جنہی مونجو آ تو مونجی مرضی اما ہے تا آدم جے آدھو پہ جھوک جائیں آس آدم تا افضل ہو آدم میں تا مجھے علم جے دور جی چھلک ہی پر جنہی مونجو آ تا ماں چواں پتھر کے جھوک تا جھوکے نہیں یہ اعتراض تو دسے تا ظاہر میں مونجو آ اندر میں مونجو آئے ہی کو لگو مالک آسا سب اتن جائیں اتن جو قسم کیا ثابت کیوں دنیا میں پہنچو ثابت کرائن جے لائے جیاں ہوتے ملائکن کے ثابت کے تو ملائکہ مون جائیں انہوں کے چاہیے تو ونجو ونی آدم کے جھوکو تو انہوں چاہو اساں آدم کے تھوڑی دا ڈسم اساں انہوں کے دا ڈسم اساں شے انہوں جی آئیں جے جی آدھو وڑے سے جھوکائیں دو آجا الہائی لکیل ٹھکیل مسئلہ جمع جواب بھی نہیں جکنے بشریت کھاں آدم وارو مسئلہ حل تھے آنی تو فرشتہ کین چھوکیا انہوں آدم تھوڑے کی چھوکے انہوں چھوکائیں دڑ بھی تو یہ ساکھا سے دنیا پوچھے سے مولا علی پنجوی سالت چپ ہو وری مولا علی تلوار کھئیں کہتے مولا علی نہر بارن 4-4 ہزار کے اکیلو ماری تو پہ وطے کہتے وری خیبر ڈاری دڑنے مام چپ کئی بیٹھو ہو علی پان کے نبب سے تو ماں خیبر ڈاری دڑایا یا ماں فلان ڈاری دڑایا علی پہ چے ماں مان ہوئی محمد جو ہے جتے محمد چاہیے ہوا چپ اتے علی تلوار تھوڑا ہی کھڑ دو جتے مصطفیٰ چاہیے ہوا ویڑ اتے علی میدان ماں کے بھجن تھوڑا ہی نہیں دو یہی قانونی ہو گئے قرآن کے آیت کے غور کیوں اللہ نے حبیب چھا چاہیے ان کنتم تحبون
तुहिब्बून अल्लाह फत्तबिऊन। हिकिड़ो तरीक़ो आहे, जेकॾहिं अल्लाह सां मोहबत कयो था, जेकॾहिं अल्लाह जा आशिक़ आहियो, जेकॾहिं पाण अल्लाह खे ॾिनो अथव, सौलभ्य सिंधीअ में जेकॾहिं अल्लाह जा माण्हू आहियो, फत्तबिऊन, पहिरीं मुंहिंजी कयो। साईं माण्हू अल्लाह जा पहिरीं तव्हांजी छो? जी अल्लाह पंहिंजनि माण्हुनि खे ईअं त हिते आज़माए थो चए जो मुंहिंजो आहे, त पोइ मुहम्मद जे हथ ते हथु रख। मां चवंदोमांइ जो मुहम्मद जी बैत कई, सम्झ मां अल्लाह जी बैत कई। मन युतिअ रसूल फ़क़द अता अल्लाह। जंहिं हसनैन जे नाने जी इताअत कई, मां थो वेठो सनद ॾियां, उन मां अल्लाह जी इताअत कई। छो जे तूं हेॾे होॾे न ॾिस त मुहम्मद ॾे थो मोकिलियां या कंहिं ॾे थो मोकिलियां, तूं मुंहिंजो आहे न, मुंहिंजी मर्ज़ी आहे। पोइ जॾहिं मां तुंहिंजो वाॻो मुस्तफ़ा खे थो ॾियां त तोखे चूचना न करणु घुरिजे। अल्लाह उम्मत जो वाॻो ॾिनियो फातिमा जे बाबे जे हथ में, चई जे मुंहिंजायो त मां तव्हांखे हवाले कयो मुस्तफ़ा जे, वञो वञी मुस्तफ़ा जा थी रहो। साईं मुस्तफ़ा जा कीअं थी रहूं? चई इहो साॻियो ई आदो पैमान, अने ॿुधूं नी, मुंहिंजायो नी, पोइ मां तव्हांखे मुस्तफ़ा जे हवाले थो ॾियां। साईं पोइ हाणे छा कयूं? चई जीअं मुस्तफ़ा चयो तीअं कजो। कमिटेड थी वियासीं नी। हाणे मां हिकिड़ो जुमिलो थी वञा पंहिंजे अक़ीदत जो ऐं ख़िताबत जो बि, तव्हांखे थोरो बेदार करण जो बि राति जो टाइम आहे। अच्छा 15 साल छुटा बुलूग वारा, थोरो अञा मथे था हलूं, हो 40 साल बि छुटा ऐलान नबूवत खां अॻु वारा। गुनाहगार हुयासीं, मुशरिक थी विया, अल्लाह तो मना करे बगल में खणी पिया वञो, ख़बर कोन पई। हलो हाणे त मोमिन थी विया नी। हाणे फातिमा जे बाबे जे जो हथ ते हथु रखियव त कमिटेड थी वियो नी, अॼु खां वठी मोमिन जा आहियूं। पोइ हाणे तूं न टोड़जा। हाणे अॼु खां वठी चइनि ॾींहं खां इस्लाम क़बूल कई त फातिमा जे बाबे सां इहो अदो पैमान कई नी त मां तुंहिंजो आहियां। जिते तूं वठी हलंदे होॾे हलंदुमि, जिते तूं रोकींदे होॾे रुकंदुमि, जिते तूं चवंदे पी हुते पीअंदुमि, जिते तूं चवंदे हितां हल हुते हलंदुमि। जॾहिं कमिटेड थी वए त मूंखे क़ुरान जी हिकिड़ी आयत ते चवे त जेके औरत मां भॼी विया इन्हनि इते त अहद फातिमा जे बाबे सां कयल वाइदा टोड़िया। मुस्तफ़ा जो हिते पीर तुंहिंजो भॼण तो ॿुधाए त तूं कभी बेड़ा आहे ई कोन को। हाणे खणी क़ुरान सॼो ॾींहुं चवे त मां माफ़ी ॾिनीमांव, असांखे मिलियो त माफ़ी ॾिनी, असांखे इनकार न आहे। पोइ त मां भॼंदड़ ते वाकई क़ुरान माफ़ी ॾिनी, पर माफ़ी कंहिंजे तहारत ते दलील न आहे, माफ़ी कंहिंजे ख़ता ते दलील आहे। तुंहिंजो माफ़ीअ ते ज़ोर ॾियणु माना बाबा खे तूं ऐलान थो करे त इहो मां भॻल ख़ताकार हुया। पोइ जेके नबीअ जे ज़िंदगीअ में ख़ताउनि खां न पिया घुरनि, इन्हनि जी ज़मानत केरु ॾिए त मुहम्मद खां पोइ ख़ता न कंदा। मुर्सले आज़म जी हयातीअ में कयल वाइदा मुहम्मद सां टोड़नि पिया। केरु चवणु कजे त मुहम्मद खां पोइ न टोड़ींदा। ऐं इहा सही बुखारी जी हदीस आहे त फातिमा जो बाबू महशर जे मैदान में ॾिसंदो कुझु माण्हुनि खे जहन्नम में था वठी वञनि। नबी अल्लाह खे चवंदो परवरदिगार हुमा सहाबी ये मुंहिंजा सहाबी आहिनि। अल्लाह चवंदो नबी तोखे मां थो ॿुधायां त तोखां पोइ इन्हनि तुंहिंजे अहद खे टोड़े रस्तो ई उहो वरितो हुई जेको तुंहिंजो रस्तो ई कोन हुयो। हिन जे मुक़ाबले में हेॾा अचो अजीब दुनिया की मंदिर असांखे माण्हुनि चयो सम्झो आहे जो न बोला नी ॾहनि सालनि जो ॿाराणो ख़्याल हुअसि ईमान तव्हां कंदा अथई
رسول پھر کی پر وہ تے انسان جو مولی مدد نے مالے 40 انسان جو وہ مولی مدد والے جو نے مالے آدو پیمان اور رسول سان وہ شعور والا تجربے والا ہو 40 سال دے در بدر بھٹکلن کا کو فاطمہ بابو قبول کرے بھائی مولا دبار ہونا کوڑ پار نندا لتے کڑے دبار ہمو کے بڑی دیر تاریخ تو پڑھا تصویر تو بھی نظر کی اچھی جن بارہ نے خیال میں پان محمد جے حوالے کयो ہو انہیں مرنا گھڑی تائیں محمد اساں عہد ٹروڑیو ہی کو نا جن شعور اساں مصطفیٰ سا عہد کयो ہوئے تے چپے چپے تے نبی اساں وعدہ ٹروڑی دے نظر تھا جائے صدقوا ما عاهد الله علیہ اللہ تو چاہے مومنن منجھا مکھے کچھ اہڑا مرد نظر تھا جائے صدقوا ما عاهد الله علیہ جڑے انہوں اللہ سے عہد و پیمان کیا تاساں تم چاہیوں تو انہیں عہد و پیمان تے اہڑا جمی بھی رہا جو فمنہم من قضا نحبہ ما اللہ تو گواہی کیا ہے تو انہیں عہد و پیمان دے رہا موت جے لمحے تائیں سفر کرے مجھے دربار میں آیا پر کدی زندگی میں موسیٰ قیل عہد نہ ٹوڑیا اکے رہے یہ عہدان جب خنجر جو ہے ہمیں آخری ٹائم میں یہ جملہ پہ پڑھے ترقت الخلق طرن فی ہواک مالک ماں عالم ارواح و انوار میں تو ساں عہد کرے آوایا تو ماں تم جو تھی رہا تم بے کجھے چھانو ہی نہ ہے اتنے باطل دنیا پست دنیا مجھے سلام دی تھی وقت تے یزید جو بھلا جو بٹریاں تھی پوندے حسین بن علی تے چھاتی لگی بیعت کرمانے یزید جو تھی نا جب ماں تو ساں عہد و پیمان کرے آوایا ہے تا جو انہوں کو یزید جو تھی بڑے مجھے دھن کیوں تانے تے یزید ہے نہ تھی نے دنگ دینوں چھت نہیں دا سائیں چی ترقت الخلق طرن فی ہواک سجو جہان چھڑ رائے چھڑن ماں تو کے چھڑن وارو ہی نہ کمیتے عہد و پیمان تے بہتر انسان وَإِتَمْ تُلْعَيَا أُولَدِ كَيْ أَرَاكَ مجھے دھمکیوں ڈالیں تو اساں تجھے آل کے تجھے اولاد کے تجھے بچن کے اساں سبنی کے ماری دا سے پر تو یزید جو تھی تو ہے تم تُلْعَيَا ہے تم سولوا سبینہ جی یتیمی مجھے رواری دی پر یہ روان قبول کردم ماں تجھے عہد نہ تھوڑے سارا لو قطعت لي الدهر في حبك اربا ما حن الفؤاد الى سواك اگر دنیا ماں حسین لکھے تجھے محبت جے کرے گبھا گبھا کرے چھڑے ما حن الفؤاد الى سواك یہ دل ہک لمحے جے لائے تو نہ رخ موڑے کہیں بیڈ ڈسندی ہے کو نہ کھا کمیٹیڈ انسان نازا اہلن مومنن تے جن جو ایمان و کمٹمنٹ تے قائم رہا ہے بچار جملہ مصیبت اہل بیت جا کے تہاں جی خدمت میں عرض کرن تو چاہیاں سادات تے وڈا مصیبت جا سائیں پہاڑ ٹوٹا ہکڑی روایت ہر پڑھا استاد سید محمد میر باقری یا مہدی باقری آیت اللہ سید محمد مہدی باقری یہ روایت تو پڑھی عارف انسان فقیر انسان مجتہد انسان ایران میں موجود ہے یہ سائن تو روایت پڑھے مجھے کتاب میں پڑھنا ہے سائن تو موجود ہے وہ سائن والی پڑھے لگ موجود ہے
سائیں پڑھے تو آقا مولا سید الساجدین کے سید الشہداء علیہ السلام جے ننڈڑی نیاણીअ जे दर्द में झोरे छॾियो साईं पढ़े तो जॾहिं मासूम खे मोला सज्जाद दफ़नाए आयो नी मोटी आयो ज़िंदान ॾे त आका मौला अली इब्न हुसैन एतिरो कूकूं करे रोए पियो जो साईं ज़ैनब खे ख़ौफ़ थियो त किथे सज्जाद दुनिया न छॾे वञे। अक़ीदत बनी हाशिम ड्रोड़ी महार इमाम वटि आई सज्जाद खे पंहिंजे हंज में वधाई या बक़ियत अख़ी मुझे हुसैन भाउ जी निशानी हिम छा थी ॾिसां आबिद जे हीअं रोंदे त हयातीअ जी तंद त टुटी पवंदी। मौला फरमायो अम्मा कीअं न रोआ मूंखां सकीना जा दर्द नथा विसरनि। बीबी चयो पुट तुंहिंजे बाबे जा इहे अहद थियल अर्ज़म कलाइक असांखे राज़ी रहणो चयो मां राज़ी आहियां शिकायत न आहे पर दर्द एॾो वॾो आहे मां मुंहिंजो जिगर कुरे थो। बीबी पुछो पुट कहिड़ो दर्द एॾो वॾो अथई जंहिंजी मूंखे ख़बर न आहे। मौला सज्जाद साईं खे चयो हीउ अंदाज़ मुंहिंजो आहे पढ़ां रवायत जाई जुमिला तो सभई पर मां हुनखे ख़िताबत में पेश थो कयां। साईं तो फरमाए आका मौला सज्जाद साईं ज़ैनब खे जुमिला चया अम्मा जॾहिं असांखे हिननि कूफे मां कढियो शाम जे पासे वठी हलण लाइ त तव्हांखे यादि आहे फलाणी मंज़िल ते हिननि असांजो क़ाफ़िलो विहारियो हो। हा पुट अम्मा तव्हांखे यादि आहे उते असां सभिनी खे उस में विहारियो हुन पंहिंजा घोड़ा बि हिननि छांव में वञी ॿधा। चए हा पुट मूंखे यादि आहे। चए मां उन टाइम मुंहिंजी नंढड़ी भेण मूं ॾे आई हुई मूंखे भाकुर पाए ऐं मूंखे कन मां हिकिड़ो सुवालु कई चई सज्जाद भाउ कंहिं ॿिए नबीअ जी उम्मत बि पंहिंजे नबीअ जे औलाद सां ईअं कयो जीअं असां सां था कनि। मां चयोमांसि भेण छा था कनि। चई कंहिं ॿिए नबीअ जी बि तारीख़ में ईअं मिले थो त उन्हनि जे धीअरुनि खे उस ते विहारियो हुजे ऐं उहे वरी उम्मती पाण छांव ते वेठा हुजनि। सज्जाद चयो मूंखे कोई जवाबु न मिलियो। मां चयोमांसि न भेण इहा मुहम्मद जे औलाद जी क़िस्मत आहे ऐं इहे ई उम्मती आहिनि जेके असांखे ईअं वधियूं था हलनि। पोइ मौला सज्जाद फरमायो हिकिड़ो वरी ॿियो जुमिलो चई सकीना ॾाढी रुनी मां रवायत ख़तमु कंदुमि 2 या 3 मिंट जो ई मसाइब पढ़ी सघां। इन जाके आगा सैयद मोहम्मद नादी बाकरी ये जुमलो था फरमाए चवंदा इमाम हुसैन अलैहि सलाम जो सिर मुबारक नेज़े तां जॾहिं ॾिसंदो हो नी त सैयदनि ते काका मंज़िल एॾी ॾुखी अची वेंदी हुई जो सज्जाद जे चेहरे ते मौत जूं ज़र्दियूं अची वेंदियूं हुयूं त उते इमाम हुसैन जो सिर कुझु मौजज़ा ॾेखारींदो हो ताकी बीबियुनि जा दर्द थोरा हल्का थियनि। साईं तो चयो इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो सिर जेके मौजज़ा ॾेखारींदो हो नी इन ई जाइ ते मौला जे सिर 3 कम कया। अगरि रवायत सम्झी वठो त रोइण जे लाइ इलाही आहे। उस्ताद खां पुछियो साईं कहिड़ा 3 कम जी तारीख़ लिखी। चई जॾहिं भेण भाउ सां रोअणु शुरू कयो नी त सकीना भाउ खे हिकिड़ो जुमिलो चयो भाकुर पाए अदा हे ॾिसो दरवेले वारो साईं जी उमिरि इख़्तिलाफ़ सां 3 खां 4 साल किन 3 साल किन 4 साल किन 3.5 साल मतिलबु जेकॾहिं विच वठूं त 3.5 साल। मूंखे हिकिड़ो जवाबु त ॾियो 3.5 सालनि जो ॿार घणी मानी खाईंदो जो बुख लही वेंदसि इनखे घणी खपंदी। सकीना भाउ जे चेहरे ते भरोसो ॾेई चए थी अदा सज्जाद मां एॾी बुखायल आहियां जो मूं में हलण जी सघ कोन्हे। भाउ खे रोंदो ॾिसी वरी सकीना आबिद खां वधीक रोई। इमाम हुसैन जे सिर मुबारक ॾिठो सज्जाद दुनिया न छॾे वञे। बीबी वरी सकीना खे रोंदो ॾिठो साईं ने वैण कया। इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे सिर मौजज़ा ॾेखारणु शुरू कया। साईं मादी मीर बाकरी तो फरमाए त इमाम
जे सिर पहिरियों कम इहो कयो त मौला जे सिर क़ुरान जी तिलावत शुरू कई जॾहिं इमाम हुसैन तिलावत कंदो नी त हीअ न्याणी मौला जे तिलावत सां ॼमण वारे ॾींहं खां एॾी मानूस हुई जो हुसैन जो क़ुरान ॿुधंदी त हिन जा दर्द ख़तम थी वेंदा बाबे जे क़ुरान ॾे तवजो थी वेंदी हुअसि पर उन ॾींहुं सकीना रोइण बंदि न कयो इमाम हुसैन जे सिर ॾिठो न्याणी अञा चुप नथी करे मौला क़ुरान जी तिलावत छॾे वरी मौला हिकिड़ो ॿियो कमु कयो अक़ाम सैयद मोहम्मद मीर बाक़री थो फरमाए मौला जे ज़बान मुबारक तां लबनि तां जुमला निकिता ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम त मौला ने पैगाम पियो ॾे त हर कुव्वत अल्लाह जे हथ आहे अल्लाह ते तवक्कुल कयो वेंदियूं मंज़िलूं गुज़री लेकिन पोइ बि न्याणीअ चुप न कई साईं तो चए उते इमाम हुसैन जे सिर हिकिड़ो अनोखो कमु कयो मौला सज्जाद पंहिंजे अम्मा खे तो ॾसे अम्मा मां बाबे जो उते सिर ॾिठो हे अखि में जेको कारो हिसो न आहे अंदरि सज्जाद मौला तो चए अम्मा मां बाबे जो इहे कारियूं माणिकियूं ॾिठियूं अखि जूं हिकु चकर तुंहिंजे उघाड़े सिर ॾे फेरियईं तुंहिंजे उघाड़े सिर तां खयईं रुकैया ॾे फेरियईं रुकैया तां खयईं रोंदड़ रुबाब ॾिठईं वरी रोंदड़ रिबाब ॾिसी जॾहिं सज्जाद मौला तो चए मुंहिंजे बाबे जे अखियुनि जूं इहे माणिकियूं सकीना जे अखियुनि सां मिलियूं त मुंहिंजो बाबो हिते अखियूं ॿिहारे बीह रहियो रायत ॿुधो मां ख़तम थो कयां रोइण जे लाइ पहाड़ जहिड़ो मसाइब आहे साईं बानी मीर बाक़री तुंहिंजे मौला सज्जाद पंहिंजे अम्मा ज़ैनब खे ॿुधायो अम्मा जॾहिं बाबे जूं अखियूं सकीना जे अखियुनि सां मिलियूं त मां ॾिठो बाबे जे अखियुनि मां सावण जो मींहुं वसणु शुरू थी वियो जॾहिं ॻोढ़ा ॾाढ़ीअ खां हेठि आया ऐं मुंहिंजे भेण जी नज़र पई त मूंखे चई भाउ उठ बाबे खे चयो तूं न रहो मां थप कर त विसारे छॾिया ए बाबा मां तुंहिंजा ॻोढ़ा नथी ॾिसी सघां सकीना सफ़र कंदी हलंदी तुंहिंजा दर्द सकीना खे ॾिसी जॾहिं बाबे जे सिर ते ॾिठई त हाणे उथी वेझो आई बाबा धीउ सां वेझो थी कचहरी न कंदे कटियल गले मां आवाज़ आयो मां चल बाबा एॾो मथे बीठो आहे नेज़े जे बुलंद पढ़ियल आहे एॾो को मासूम जे जुमिले में दर्द हो जो चवनि था उहा नेज़े जी सुकल काठी निवड़णु शुरू थी निवड़ी आई मज़लूम जो सिर उथी जे हंज में लही आयो बाबे के बोसा ॾिनई चुमियूं ॾिनई ॿ जुमिला फौरी पढ़ियईं मन ऐं तमनी फी सिगर सिंधी बाबा मुंहिंजी हीअ उमिरि बि का यतीम थियण जहिड़ी बाबा मूंखे हिन बचपन में कंहिं यतीम कयो बाबा तुंहिंजे हिन गले जूं रगूं कंहिं वढियूं इहे जुमिला चई करे बाबे जे सिर खे बोसा ॾेई करे चई बाबा हा त ॾियनि दर्द ॿुधाए हा कटियल गले मां आवाज़ मां ॿुधाए अधु मधु में जल्दी चवंदी वई बाबा मुंहिंजा कन ॾिस बाबा मुंहिंजा रुख़सार ॾिस पेरनि जी तेरियूं खई बाबा मुंहिंजा पेर ॾिस अमां हे त छा पइजी आहे बाबा इहो ई त ॿुधाए भई मूंखे घोड़नि जो कॾ टोड़ाईंदा सैयद शुहदा अलैहिस्सलातु वस्सलाम जे अखियुनि में हंजू आए बाबे के प्यार के बाबा ये सौदा सही है अम्मा को अन्या को दुखियो दर्द थे जी हाँ बाबा वो नथी सही सका धी ॿुधाए त दर्द हल्को थिए बाबा धी के सहारो ॾे त ॿुधाए पीउ जो सिर खणी सीने सां लाहे धर्मेज वारो ख़बर अथव दर्द कहिड़ो ॿुधाए पंहिंजी टमाटो विसरी वियसि पंहिंजे रुख़सारनि जा दाग विसरी वियसि पंहिंजे कननि जा दरनि जा दर्द विसरी वियसि पेरनि जा छाला विसरी वियसि शिमर जा ताज़ियाना विसरी वियसि सफ़र कयल विसरी वियसि आख़िर मां मुसर खे ॾिसी करे चई बाबा उहो दर्द हो जो मूंखे 4 सालनि में ॿुढड़ो करे छॾे अमा उहो कहिड़ो दर्द हो चई बाबा मां शाम ग़रीबा में ॾिठो अमा ज़ैनब खे शिमर
ملمارے میں بیٹھو ماں کدی تنجھے لاش دے پئی اچا کدی چاچے غازی دے پئی ونیا کدی اکبر بھاگ کے پئی اتھاریا جنی کوئی نبی ملے شمر کے پئی جوان نمبر ثانی زہرا مالک کائنات اسنگی عبادت کے واجب بارگاہ میں قبول فرما پریشان حال مومنین کی پریشانی دور فرما محرم کے فیوزات ماسوں کے نورانی توفیق نصیب فرما